ले, यो बैग तो ले ले। तू ले राख है। क्या बात रे? के बात है? मैं थारा कुली सूं के? मैं न्यू कहूँ, एक तो झोला पकड़ियो, कुली की बात कोनी, मेरा लोग तो होगा। अर तेरा फर्ज है, थारा गाम में मैं ठा ल्याई झोला, म्हारा गाम में तू ठा। पकड़ियो। अच्छा, तू तो इसी बात करे है, जाणै मैं उड़ै मांग्या जा रहा था के कोई? मांग्या कोनी, घी बूरा खाणा ना, तो चल, ले ठा तो। अच्छा, घी बूरा खा लिया ना, तो इसा थारा कोई एहसान कोन कर रख्या। उरै आवड़्यां की सौ सेवा करूँ हूँ मैं, अर यो बैग कोन ठाऊँ मैं इबे। सेवा तेरी मेरे कारण हो नी, इस गाम आळ्यां का तू साळा कोन लागदा। ले, बटेऊ मेरे कारण है, पकड़। तो इस गाम में तू मेरी लुगाई सै, मेरी बेइज्जती करवाओगी के? क्यों लुगाई लुगाई कर रहा है? सुणते होंगे मेरे काके ताऊ। मैं न्यू, पकड़ ले माणस, मैं उल्टा चढ़ा आऊंगी उसे बस में और मैं आड़ै रह जाऊंगी। तन्नै बेरा है ना, फिर बहू छोरा तेरी उड़ै माटी कूटेंगे। ले पकड़ ले, पकड़ ले। तू मेरी बेइज्जती करो चाहोगे उरै? बेइज्जती उसकी आ करे जिसकी इज्जत होत रही, इज्जत से तू आ जाएगा ना। तू घर ही चाल, फिर देखूंगा मैं। यो घर मेरा है, यो तेरा कोनी। बोल ना जाइए। बुआ, फूफा, ये लड़दे क्यों आण लाग रहे हैं? वो भी गाल में, ना कोई फोन करया। अच्छा, तू न्यू सोचै सै के इब थारे घर नै बुला के उरै मेरी बेइज्जती करेगी? आप आली सलवार मन्नै पहराण नै हो रही सै। बुआ। शर्म तो कोनी आंदी होगी? राम राम। हाँ, राम राम बेटी, राम राम। फूफा, राम राम। राम राम। न्यू कुकर भाजो भाजो रहे हो? आए। ए, या तेरी बुआ मेरा जी लेण नै हो रही सै बस, ठीक सै। हाय बुआ, उन्ना। के? के बात हो रही है? फूफा क्यों बड़बड़ांदा चाल रहा है? किमे बात कोनी, यो सदा का न्यू है, यो बोल बाला कोन चाल्या करे। अबे तन्नै फोन भी कोन करया। ए फोन करन आपके घर में कोई फोन करके आया करे, आ जा। ना, वा बात तो ठीक है, तेरा ही घर सै मैं। रै सुणै है के? हाँ। के करे है? किमे ना, सफाई लाग रही थी करण, बोल। सफाई फिर कर लिए, खेत में तो भरोटिया पाणी ल्याणी आज। फिर या बात तो मैं पहले ना कहूँ थी, अक खेत में ले चल, मैं भी हांड आऊंगी, हर बरसम भी कटवा ल्याऊंगी। थाम कड़ै लेके जाओ हो, नून तो वा बेबे नाट जा है, जेठ जी गेल जाऊं के? तो फिर चाल, मैं बग्गी जोड़ के ल्याऊँ इतने, अर लिया दाती पल्ली इतने तू। ठीक सै, डिब्बा तो धर आऊं। नमस्ते बुआ। नमस्ते बेटा, नमस्ते। नमस्ते फूफा। नमस्ते बुआ। जिंदी रहो। अरे, कड़ै जाण की तैयारी हो रही थी? म्हाम तो खेत में जावां थे बुआ, भरोटी ल्याण। अच्छा, वो तो बैठ जा फूफा, खड़ा क्यों सै? ए, के अण तेरी बुआ दिमाग खराब कर दिया, या चढ़ चढ़ करे बिना चालै कोनी। आए बुआ, न्यू फूफा गरम क्यां तै कर रखा सै? यो बसां में तंग हो रहा है। अच्छा ही बुआ, हाँ। कोई बात नहीं, एक बार चाय बना दूंगी, फिर चालां। और के, चाय तो बनानी ही पड़ेगी इबे, भरोटी फिर ले आवांगे। भाई, खेत में वार होंदी हो तो बिग ज्यो, चाय तो या चंपा भी बना देगी। ना ना बुआ, ये तो वा ए कहावत बन गई, मैं आई तेरे और तू चढ़ी मंडेरे। चाय तो मैं ए प्याऊंगी अपने हाथां तै। बरसम का के है, वा तो शाम नै काट ल्यावांगे। कट्ठे बैठ के पहले बतलावांगे, बुआ कितने दिन में आई है। मारी जाओगी के? बना ल्या, आजा बुआ। जाए चढ़ा ले चा। के करण लाग रहा है, इन्हें कामां में लाग्या रही है तू। मैं डट रही हूँ, मैं किन्नै भाजूं? बात भी सुणेगा मेरी? इन्ना मुकर खड़े हो। न्यू कहूँ था, वो लाम्बड़े पत्थर धरे थे उरै, वो कड़ै कर दिए? वे तो मन्नै म्हारे घर नै पहुंचा दिए। तू आदमी है, गमजक करे। पहले तो मन्नै न्यू बता दे, पत्थर कौण ल्याया अर किन्नै लगाए हैं, तन्नै बेरा कोनी? अरे वो दिन बचे नहीं थे, मैं तो उसे के बड़ा में रहा था, वो मिस्त्री बाट में खड़्या बताई, दो पत्थरां की कमी रहगी। बचे होंदे तो घर नै पावै नी, शहर घणा ए बड्डा है, जाके नै लिया, जरूरत पड़ रही है तो। रुपये कितने धरे इतने? मसां सी नाका लगा सी कोठड़े का। अच्छा, न्यू इस काम खातर तो रुपये है कोनी। न्यू बता, तीसरे दिन तेरी बुआ आ जाए, यो खर्चा कितना लिकड़ेगा? अरे इब तो बुआ बुआ कोनी, फूफा भी गेल आ गया। बता, के कोन लागदा घर में? शर्म कोनी आंदी के इनने? ये बताऊं के? मन्ने तो अच्छा लागदा कोनी यो काम। अरे सुन तो ले बे, यो सारा इन छोरियां का सै। तो हम के हाँ? ब्याह करण वाले टाइम तो हमने घणी गिणाई थी, इतनी जमीन, इतना मकान, मन्ने के बेरा सारा सौदा इन्हें का नाम है। इनका नाम तो कोई नहीं, नाम तो मेरा ही सै और भाई अजय का सै। लेकिन बात बताऊं तेरे ती, ना तो मेरा खुद का भाण, ना मेरा बाबू का भाण, या तो म्हारी पड़बुआ होगी। तो फिर कितना झंझट होणा ही नहीं चाहिए, साल दो साल में आ जियो बहुत, या तो तीसरे दिन का काम बन गया। या एक के रह रही है बता, कोई बात कोनी। के कोन लागदा घर में? क्यों तू पागल हो रहा है? तेरा भला खातर है क्यों? तड़कै याणा स्याणा भी होणा है। घर नै चला ले सुथरी ढाळ, किमे बचाण लागेगा नी दो आने, जदे चालेगा। इतनी समझदार ना बणे, और जे तू सही समझदार है, तो समझदारी तै बोलणा भी सीख ले। तेरी या बोली सुण के नै बुआ के सोचेगी? सुन लेगी तो अच्छी बात है, आपे लिकड़ जेगी उरे तै, नी मन्नै कहणा पड़ेगा। फालतू बोलण की तो जरूरत नहीं है, जब बुआ तक किमे कह दी ना, तो मेरे तै बुरा ना जाण जी किसे नै। फेर तू कह दिए नी, कहणा तो पड़ेगा जी, कौन सा है के हो? चल तू चाय घूंट बणा दे, बाजार में जाणा पड़ेगा, नहीं तो आज फेर मिस्त्री छोड़ के चल्या जा काम नै। बस यो ए काम रह गया घर में, साबत दिन काम करे जाओ। और तेरी बुआ तो इतनी चटोरी है, कदे किमे बणवावै, कदे किमे। के बात, इस घर की बहू आं के नौकरानी आं? फेर आदमी तेरै कोनी समझ में आवै। आई बेटी, ये ओडड़ छोटे छोटे गोसे कोनी पाथ्या करै हैं, गोसे पाथ्या करै हैं बड़े बड़े, बड़े बड़े अर छीदे छीदे, ताकि बरकत होवै। तो बुआ, इनमें के कमी है? अर चंपा बेबे नै मेरे तै न्यूए कही थी, छोटे छोटे गोसे पाथेगी ना, तो तोळे सूखेंगे। ये किसे सूखैं थे, किमे कोनी सूखदे बेटी। वा न्यू सोचै है, तेरी सारै बदनामी होई रहै, अर तू चाहे तेरे को आए जा। हाय बुआ, तू के कहणा चाहवै है? समझ में कोनी आई मेरे तो। तेरे समझ में कोनी आंदी, मैं समझाऊंगी। जब वा तन्नै सुथरे काम सिखा देगी, तो उसकी अहमियत घट जाएगी। तू सुथरे काम करेगी, लुगाई तेरी बड़ाई करेंगी, अक छोटी बहू देख कितने सुथरे सुथरे काम करै है, अर बड्डी नै सूर कोनी, वा जाण कै कोनी सिखांदी। क्यों? वा लुगाइयां की नजरां में सुथरी रहणा चाहवै है, अर तन्नै बेहूदी करणा चाहवै है। ना ना बुआ, इसी किमे बात कोनी। अर बेबे तो है ना मन्नै जमा अपणी छोटी बाहण बणा कर राखै सै, अपणे तै ज्यादा मेरी इज्जत करै सै। ए, यो तेरा मन का बहम है, वा तेरी तळे तळे जड़ काटै सै, हैं? वा किसी बेबे बणा कर राखै है तन्नै, तू तो उसकी पक्की दुश्मनणी बण रही है। हाँ। ए बुआ। वा आप तो चौधर में पैर राखै, तेरे पै ये सिखा दिए गोसे पाथणे, डांगर नीरणे, लाकड़ी तोड़नी, खेत में जाणा। आप क्यां तै कोनी जांदी वा? मन्नै आंदे साथ झोला भी कोनी धरया था। अरे जे तेरै गेल्यां पड़ रह्या था, चाल खेत में, चाल खेत में। जै या इसी ए खेत में जाण आली होंदी ना, तो तन्नै क्यूं जाण देती? ए बुआ, किसी बात करण लाग रही है? मन्नै कही थी थारा भतीजा तै, अक मेरा भी जी करै खेत में जाण का, मन्नै भी ले चाल्या करो। ज्यां तै कहवै था वो तो। ना मानूं बेबे, मेरा तो कहण का फर्ज था, हैं? फेर मन्नै तो के मिलेगा तन्नै समझाण में? मैं तो तेरे फायदे की बात करूं, फेर थारै ठोकर लागेगी ना, जद अकल आवेगी। ए बुआ, रहण दे इन बातां नै, मैं देखे गोसे उथल ए, रहण के दे, मैं न्यू कहूँ हूँ, इस कुणबे का अर इस खानदान का मन्नै बेरा सै। मैं तेरी सासू की भी फूफा सूं। जब तेरी सासू जिंदी होंदी ना, तो मन्नै के डांस थी? बड्डी होण का नाता समझाण लाग रही हूँ। अर इस कुणबे में, इस टाबर में तो छोटे तो सदाए नरड़े नरड़े, चाहे छोटी बहू हो, चाहे छोटा बेटा हो। अर उस कुणबे में इब तू है, तू छोटी, अजय छोटा। इब थारी स्याह चढ़ी, तमनै तो टोटे में राखें ए राखेंगे, ना तमनै लेण का भेत देवैं, ना देण का देवैं। कोई ना बुआ, देखी जागी जो बणेगी। वे देखी जागी, ले, देखी क्यों जागी? तू स्याणी बण, तू समझ। तन्नै तो कोई समझाण आला कोनी था। इब मैं कहूँ ना, मैं न्यू कहूँगी ना, न्यू ए कर ले। देख, तन्नै बड्डी तै भी स्याणी बण के दिखवाऊंगी तन्नै। ठीक है बुआ, मान ली तेरी बात, न्यू ए कर लूंगी। हाँ, हाँ, जमा स्याणी है। अर मैं कई दिन रहूंगी, तन्नै सारा भेत बता दूंगी, या कितनी चातर सै। हैं? ले, ठा दे गोसे। मैं इस पासे में, बे, मेरे तो आले हाथ हो जा। रहण दे बुआ, तू न्यू कर, घर नै चली जा, मैं आप कर लूंगी। ए, घर नै तो कोनी जाऊं मैं, वो बारी सी करके कर दूं नी ना, गेल्यां चालांगे, एकली छोड़ के क्यूकर बिग ज्यूं तन्नै। ए बुआ। हाँ। इन्नै तो छोड़ तू, इन्नै तो मैं आप कर जाऊंगी बाद में। चाल घर नै, तन्नै भूख लाग रही होगी, रोटी भी ना खा रही तू। कितनी ए बर बारी काढ़ ल्यो, उतना एक कुटला हो जाएगा। चंपाई। हाँ? मैं न्यू कहूँ, एक बार डॉक्टर कन जाके आवां हम। क्यों, के दिक्कत होगी? बुखार हो गया? ना ना, तू ताई बनने वाली है और डॉक्टरनी धोरै जाके आणा था। अच्छा। हाँ। या तो बहुत बढ़िया बात सुनाई। न्यू तो ठीक ठाक होगी तू? हाँ, मैं तो ठीक सूं, मेरा कौन सा चुराहे पा रहा है? बेबे, न्यू ए तो पूछूं मैं, किमे दुख तकलीफ हो तो बता, फेर तो चालां हॉस्पिटल में। ना, वो तो मैं सही हूँ, ना मेरा किमे दुख और ना तकलीफ। फिर क्यों बोळी हो रही है? डॉक्टर के जाओगी, के बेरा के के परहेज बताओगे और इतनी सारी गोली दे देंगे, ले जाइए शाम सवेरे। घणी गोली खाओगे नी, गरम कर जेगी। तो बेबे, जरूरी थोड़ी है गोली ए देंगे, चेकअप तो करवाणा पड़ेगा एक बार। तो बावली तो ना हो ली, किमे दिक्कत लगेगी जब चेक करवा ल्यांगे, फिलहाल तो ठीक है। देख मेरी मान, काम कर ले अर आराम करया कर, ठीक सै? अर किमे खाण का जी करै तो मन्नै बता दिए। ठीक सै बेबे। ठीक है, मैं घेर कानी जाऊँ, यो कर लिए करगा। आए, देख लिया, या ए बेबे थी के तेरी? अरे बेबे, मन्नै सारी सुण ली। इब मेरे धोरै सफाई देण की कोई जरूरत नहीं। अर फेर भी तू मरै है तो मरी जा, फूके जा इनका धंधा। मन्नै कहण की फेर कोई जरूरत नहीं है। बुआ, तू मन्नै एक बात बता, अगर बेबे नाटी है तो किमे सोचे समझ के नाटी होगी, के बेरा इसमें मेरी भलाई हो। बीमार आदमी जब डॉक्टर धोरै नहीं जावैगा, और के वो मौत नै बुलावैगा? तो बुआ, मैं बीमार तो कोनी। ए, या भी एक बीमार बरगी बात होवै है। जिसकै टाबर होण आळा हो ना, वा डॉक्टर की सलाह लेणी, डॉक्टरनी धोरै जाणा बहुत जरूरी हो। न्यू ए बैठे ही, के बेरा के दिक्कत हो जा। आजकल इसा ए तो खान पान चल रहा है, हैं? ढंग का तो तम खांदी पींदी कोनी, ना दूध, ना दही, ना घी, ये चटपटे खाणे, दिक्कत होंदी हाण आण लागै है। तो फिर बुआ, मैं के करूँ? वो बड्डी है, उसकी माननी भी तो पड़ेगी। बेटी, बड्डे तो बड़ पीपल भतेरे खड़े हैं, जब वे छाया ना देवें तो उनका अचार घालै। कोई ना बुआ, तू टेंशन ना लेवै। अगर जै या ए बात है ना, तो थारे भतीजे नै आण दे आज, आया पीछे बात करूंगी। ये इतना ज्ञान तो तन्नै भी होणा चाहिए। वो के है, वो भी उन्हें की बातां में है, वो मान जाएगा। पर देख, तेरे या समझ में कोनी आंदी, या तन्नै डॉक्टरनी के क्यों कोनी जाण देंदी? तू बाहर जावेगी और घणी बात कोनी, 100-200 रुपये लागेंगे, पर तन्नै ज्ञान हो जाएगा, स्याणी हो जाएगी तू। ज्यां तै कोनी जाण देंदी। अरे तेरे टाबर होणे में राजी कड़ै है, या तो फॉर्मेलिटी पूरी कर रही थी। काढ ले बारी, मैं तो लासी ले आई हूँ रामकुंवर और कतै थारे खातर। इसके सफाई कोनी करी जागी तेरे ते? हाँ फूफा, सफाई तो न्यू सै, खेत में चल रहे धूल माटी में, बता इसकी के सफाई करूं? गाड़ी मोटरसाइकिल हो ना तो माणस लोभ भी कर ले। मैं एक बात बताऊं बेटा, ये बहुत मेहनत तै कमा के और जिद तैयार होए हैं ये सौदे। या बात तो सही ले फूफा, लेकिन फिर न्यू कहा करें, खेत में चालण वाला संज रेगा माटी में भरया ए रहा करे। इब यो सारा बुआरा सुआरा करके ना, इतनी धुवाए के ना, करवाए के इसकी सर्विस, गद्दन ही खड़ा कर दूंगा। बेटा, एक बात बताऊं के तन्नै, इस घर बरगा घर कोनी देख्या आपणे, है ना, चाहे चार सदस्य हो, वो सारे एक कहे में चाले हैं, और ताम न्यू रहोगे ना तो बहुत बढ़िया है। फूफा, घर पाट्या करे बीरबानी कारण अर बेईमानी कारण। अर फूफा, म्हारे घर में इसी कोई बात सै नहीं। सारे एक दूसरे पे विश्वास करां हां अर काम तै काम राखां हां। ना हम नाल के बैठ के ना चुगली चाटे करण ना टेम। बेटा, मेरी बात सुण, तू इस घर का बड्डा है और तू सारयां नै एक गेली साथ लेके चालेगा ना, जिद्दे बात बणेगी। और मन्नै एक बात बता, वो अजय कड़ै है? घरां ए था फूफा। घरां ए था, घरां था। थारी ये बात तो समझ में कोनी आण लाग रही मेरे। एक बात कहूँ के? इब तू आ जा, मन्नै काम ना करण दियो। न्यू सारी हाण पिया रहे पूंफा, मन्नै अच्छा कोनी लागदा। हैं? फिर धक्के मार दियो इसका? यो बटेऊपणा है के? जणो भाईचारा मारया हो। भाईचारा में भी कोनी पिया करे दिन रात। ये तो जुटे रहा उदन का। मैं न्यू कहूँ, सारा नाक कटवा दी। लोग है नी, बात बनाण लागे। के जवाब देऊँ मैं? पाणी की टोकणी ल्याओ नी, 70 लुगाई मिले। हाँ ए, तेरा पूंफा तो नी सब दिन पिया पड़या रहवै। आज म्हारे तै मंडल दे गया था, आज म्हारे तै यो सामान ले गया था। बता, कौन पाड़ेगा इसका कर्जा? इब के बताऊं, मैं तो ये रिश्त्यां का जंजाल में इसा बुरा फंस गया कि मैं कह ही कोनी सकदा। इब मैं किमे कह दूंगा बुआ फूफा नै, तो कदे अजय न्यू कह दे, हाँ भाई, अपणे के आगे खाऊं दे किमे नै, 5-7 हजार की यो पी ले रे। क्यों? बुआ तो आया ही करदी, इब यो पूंफा भी भुगतना पड़ेगा। उरे बिठा लियो नी इन्नै सारी उम्र, उरे बसा लियो, कोई मकान दवा दियो नी। सोचांगे, बुआ तै बात करनी पड़ेगी। यो तो नशा का धुत मरा है, किमे कह देंगे ना, उल्टा हमें पड़ेगा। यो कौन सा मतलब है? उल्टा क्यों पड़ेगा? ले मैं कह दूं, तन्नै डर लागे तो, जे बोले जे किमे, म्हारी ए पीण लाग रहा, आराम नहीं खेवेगा। या कौन सी गुंडागर्दी हुई, हैं? बटेऊपणा नी 2-4 दिन का होया करे, सुथरा भी लागे सबने। 3 महीने हो गए पूरे, न्यू बैठे ठोड, कोई काम करे नहीं, कोई धाम करे नहीं, इन्ने बैठ के परना उठ गया। हाँ, कान बोच के जावेगा, मेरी बात बुरी लागे नी तन्ने? इब यार मैं तेरे ते के जवाब दूं इस बात का? जवाब क्या नहीं देवे? अच्छा, अच्छा, बना के देख रो इन्ने। टाइम पर नहाण नै पाणी दिया करो, यो ही काम रह गया घर में। मैं न्यू कहूँ हूँ, वो ट्रैक्टर की चाबी भूल आया मैं, जा तौळी कन चाबी ले इसकी। मैं कोनी हांडूं इतनी, उसने कह दे यार, पियकड़ ने ल्या दे, चाबी तो देवे यार ल्याके। तू जागी, किमे लेके जागी वे? मन्ने कहवेगा, और बस तो चालता कोनी। करड़ा काम है भाई ये तो। किस किस की सुणां, ल्या यार तौळी ही। मन्ने जी एक थारे तै बात करनी थी। बोल, के बात करनी है? कहणा तो ना चाहूँ थी, फिर मजबूर हो रही हूँ मैं कहण पे। बस जो थारी भाभी है ना, मन्ने इसा लागे है अक अपणे उसमें है ना वा दुबात करे है। अरे क्यां की दुबात करे है? घुमा फिरा क्यां तै कहवै, सीधी बात बता दे। सीधी बात क्या सै, मेडिकल में जाऊं थी, फट देणी नाटगी। तो मेडिकल में के करेगी तू? के बात है, मन्ने डॉक्टर की जरूरत है कोनी के? अल्ट्रासाउंड लेके आणा था करवा के ने। किमे तकलीफ सै तेरे? अच्छा, तकलीफ होगी जब जाऊंगी मैं, तू बतावैगा इब, देख्या ए कोना वैद। अरे सही ए तो कहवै है, तकलीफ हो जदे जाणा चाहिए। Our new कह्या करें। हाँ, हाथ काट के बैठ जाऊं जब ले चाल पड़ियो उसमें एम्बुलेंस में गेर के ने। अरे जितनी दाई हो ना, उतने पेट न्यारे न्यारे पाट्या करें। अर घणा वैद बणन की तन्ने भी जरूरत कोनी। कितने डॉक्टरां कै बिक जिए, सारे न्यारी न्यारी बीमारी बतावेंगे। फिर एक बात बता, ये इतने बड़े बड़े मेडिकल खुलवा रखे, ये नुए खुल रहे हैं के? मान जे तू, ठीक कहण लाग रहा हूँ मैं, अर घणा चक्कर में कोनी पड़्या करदे। चल ठीक सै, मैं तो ना चक्करां में पड़ती अर ना मन्ने डॉक्टर की जरूरत है। तू एक बात बता, जब इनने अपना काम करना हो, जब तो ये भाज भाज के कर लें, अर जब म्हारी बारी आवे, जब ये बीच में टांग अड़ा लें, के बात है? अरे इसमें थारा म्हारा कड़े तै आ गया, वो बड्डे हैं, अर जो भी बात कहवैं ना सोच समझ के कहवैं हैं, उसमें उनका ही फायदा है अर अपणा भी फायदा है। हाँ, कल नै वो न्यू कहेंगे, जाके ना कुआं में कूद जाओ, उनका तो फायदा हो गया, तेरा क्या होया फिर? कुआं में कूदण की क्यों कहेंगे? वो तो बड्डे सैं, किमे भी कह सकें हैं, अर आपां नै माननी पड़ेगी। जो अपणे घर के फायदे की बात होगी, वे करेंगे। अर जो संभाळै है ना थी, उसे नै बेरा पाटै है। मैं न्यू कहूँ, तन्ने अपना फायदा नुकसान तो बेरा ए कोनी। इब तन्ने न्यू देखणी चाहिए, इब पहला पहला बाळक सै, कल नै किमे दिक्कत आगी, तो फिर डॉक्टर के कहेंगे, अक पहला चेकअप करवाणा चाहिए था। अरे ये चेकअप है, माँ होर नै जामे म्हामी चार जाम राखे सां, उननै तो कदे चेकअप कोनी कराए, अर उनकै तो कोनी होई दिक्कत कदे, थारै ही दिक्कत हो है या। जब तो ना दिखी दिक्कत, इब दिखण लाग रही रे, आधा दिमाग सै तेरे में। ईब क्यां की दिखै है? सही तो सै तू, काम करया कर अपणा आराम तै। हाँ, बस इसे काम खातर ले रखी, कती ना करती, करवा लियो काम। जब डॉक्टर कै ले चालै तो बता दिए, अर ना आपां तो यां सोए। ना तेरी भाभी नै कह दे, कर लेगी काम। ना, तन्ने जमा ए शर्म कोनी आंदी के? दिन रात तन्ने दारू पी पी के एक बणा रख्या, क्यों मेरी बेइज्जती कराण लाग रह्या है? शर्म तो कोनी आंदी होगी तन्ने? नहीं, गेलड़े पासे बैठ के बोलै, तू आगै नै स्यामी आ। तेरे तो शर्म सै कोनी, छोरी सूं इस गाम की, तेरे धोरै गाल में खाट में बैठूंगी के? आणिये जाणिये के कहेंगे, बटेऊ के धोरै बैठी सै। ना, तू या बात कह तो दी, मन्ने न्यू बता, मैं तन्ने ब्याह के ले गया था, भजा के थोड़ी ले गया था, बटेऊ तो तेरा ही सूं। ठीक सै, चुप हो जा, घणी बकवास ना मारै। अर मेरी ओड़ै चौधर सै, माटी कुटवावेगा के? मैं तेरी चौधर खत्म करण आया हूँ के? ठीक सै, इब तन्ने बेइज्जती करनी थी, उतनी कर ली तैं। ए बहू, उरै आ। बेटी, उसनै हॉस्पिटल में ले जा, दिखा ल्या। बुआ, मैं कद नाटी? वा तो न्यू कहवै थी, मेरै कोई दिक्कत कोनी, नहीं तो ले जाऊं अर मैं। बेटी, उसनै तो कह दिया, मेरै कोई दिक्कत कोनी। काल नै कुछ हो गया ना, या ए कह देगी, मैं तो ले गए कोई नी। अर फेर थारे मुंह में गू देंगे लोग, न्यू कहेंगे, बड्ड्यां नै सोचनी चाहिए थी। बात तो ठीक है बुआ तू, जे या ही बात है नी, तो ले जाऊंगी मैं। मन्ने तो न्यू सोच लिया, ले मखा काम करदी फिरै, किमे दिक्कत लागेगी जब ले जांगे, नी आराम तै रहवै। ए, काम के करे है, के काम करे है? उदन की मुंह ओढ़ राखै है, हैं? दुनिया माँ बणे है या जोर बणेगी के? फिर मैं तो न्यू कहूँ बेटी, तेरे पर बुराई आ जाएगी या। ठीक है तो। हाँ, और के पीसे, पीसा तो हाथ का मैल है, आणी जाणी चीज है, और लागेंगे तो के तेरी एकली के लागे हैं, सीर के लागे हैं। सही कह। तू बुराई क्यों लेवै? तू तो पड़ी भलाई मिलै है, भलाई ले ले, ले जा इसनै डॉक्टर कै। ठीक है बुआ। हाँ। करूँ मैं उससे बात। बात कर ले। तू ए मन्ने बावली बताए जा है, देख, शिक्षा दूं हूँ कोनी बहुआं नै। जाणूं मैं रांड तन्ने, घणी स्याणी ना बणै, इसमें भी तैं कोई न कोई खेल खेल्या है। तेरे तै ज्यादा जाणूं मैं तन्ने। तेरा सारयां तै भुंडी बात मन्नै तेरा यो दारू पीणा लागै है। अरे साफ सुथरा रहया कर, सुथरी सुथरी बात करया कर। आपणे आड़ै सारी उम्र रहणा है, एक दो दिन में कोई नहीं जाणा। अच्छा, या मेरली दारू तो दिखगी तन्नै, तन्नै न्यू कोनी दिख्या के? तो दो दिन तो बूरा और खांड और मीठा घाल दिया, तीन दिन हो गए तन्नै लाल मिर्च घाल दी नै। अरे टूके नहीं मिलेंगे ढंग तै आदमी नै तो वो कड़ै कामयाब होगा? होश में आ जा, बूरा, खांड, मीठा एक ए चीज सै। अच्छा, हाँ। इस दारू तै नफरत करै सै वैसे। और माणस का के माड़ा है? या दारू माड़ा कुहा री है तन्नै, मेरा तो तू जमा जी तै उतर रह्या है। आगी समझ में? और घणी बकवास ना मारै। के बात है, मैं जी तै उतर गया, कोई और पसंद आ गया तेरे? फालतू नहीं बोल जाएगा, मारूंगी मुंह पे। कदे नहीं सोचे, तेरा काम कोनी, यो मेरा काम है। आड़ै मेरी चालै है, और चालै के है, पूरी चौधर है मेरी। हाँ, बस जिदे तो फालतू बोल रहा सै तू। तेरे बरगी लुगाई कोनी देखी के, मन्नै बेरा सै, तू बोल रहा है जिद से, मैं उरै तै आ रहा हूँ, ठीक सै, कोई ना, मैं बताऊंगा उड़ै गाम में जाए पाछै। हाय, मन्नै एक बात बता, मैं कद नाटी तन्नै डॉक्टर कै ले जाण खातर? हैं? तू बुआ आगे बताई, मेरे आगे ही बता दे यार। अच्छा, ये बुआ नै बेरा लाग्या तो तेरै मिर्ची लाग्गी। तेरे तै कही ए नी थी मन्नै ले चाल, जब तो तू नाटगी। बिना बीमारी रुपये फूकणे जरूरी है के? जो तेरै कोई दिक्कत ए कोनी थी, के करा हॉस्पिटल में जाके? ओहो, रहण दे, घणे स्याणपत के फार्म ना भरै। मन्नै सारा बेरा लाग्या थारे बारे में, कितनक भला सोचो और कितनक बुरा सोचो म्हारे बारे में। हाय बेबे, थारे बारे में के बुरा सोच लिया? थारे खातर तो करण लाग रहे हाँ। मेरे के भी याणा स्याणा हो गया? हाँ, तू तो चाहवै नू सै अक म्हारे भी ना होवै, तू तो किमे जामण की सै कोनी। बेबे, इतनी कड़वी ना बोले। कड़ तै सीख गया यो तू ये बात, पहले तो इसी ना थी। तन्नै देख देख कै सीखूं सूं, जिसा तू मेरे गेल बर्ताव करै सै अर जुकर मन्नै राखै सै, तू के सोचै मैं बाळक सूं? इन्नै क्याहें का ज्ञान ए कोनी। सही कहवै, तन्नै घणा ज्ञान हो गया बेबे। घणा ज्ञान हो गया सै। अर मैं किस दिन तेरे तै काम करवाऊं? सारा खुद ए तो करूं, बल्कि न्यू कहूं किमे काम ना करया कर। सही कह है, मैं तो नहा धो के ना सुबेरे पहला अर बेड पे जाके बैठ जाऊं हूँ, सारा दिन आराम करूं सूं, काम तो तू ए करै सै, मन्नै के काम करणा आवै सै? कोई ना बेबे, तू दुखी ना होवे, मैं अपने आप कर लूंगी सारा काम। अर के करे थी रसोई में? इसी मीठी बोली के कारण तो आज तै हम बोळे बणे रहे। ठीक सै बेबे, कह ले, हम तो सुणन के बणे हाँ। अर ऊँ भी मैं तेरी बातां का बुरा कोनी मानदी, क्यों छोटी भाण है तू मेरी। रहण दे, आज तै इतना बड्डी होण का फर्ज निभाया है के? ऊँ छोटी बेबे कहवै सै, मैं तो इस घर में नौकरानी के तौर पर रह रही सूं, ना मेरी कोई भूमिका कोनी इस घर में। बेबे, तू गलत सोचण लाग रही है। किसका सिखा में बोलण लाग रही है? के तन्नै न्यू लागै है भी रुपयां का लेण देण हम करां? जे कड़वाहट हो रही हो तेरे मन में, जे याही बात है नी, तो देवर नै आ जाण दे, यो लेणा देणा तू ही संभाल लिए। हाँ, साची बात कह दी तो तेरै मिर्च लाग्गी। के साची, के झूठी, तू पागल हो जाएगी। पागल मैं ना होई, पागल तो तन्नै बणा के धर राखी सूं मैं। ए, कम से कम इसका तो ख्याल कर ले। इसका तन्नै करया था के? जब तेरे तै नू कही मन्नै मेडिकल में जाण दे, चेकअप करवा आऊंगी, जब तो ना, तेरा के हो रहा सै, ईब के हो रहा सै फिर मेरा? ठीक है, तो याही बात है नी, तो हो ले तैयार, आज ही ले जाऊंगी तन्नै मैं। तेरे घर जाण की जरूरत कोनी, खसम सै मेरे, आप चली जाऊंगी मैं, मन्नै जरूरत होगी तो। हे भगवान, इस घर में के भौचाळ आ गया? पहले तो इसी ना थी या, के पट्टी पड़ गई या। देख भाई अजय, तू बैठ्या है, प्रदीप बैठ्या है, अर या बहू बैठी है, थाम है ना, कदे भी न्यारे ना होइयो। अर साची बताऊं बात भाई, तेरे खातर इसने बहुत कुछ कर राख्या है, कोई भी कोनी कर सके भाई इतना तो। यू तेरा राम बरगा ए भाई समझ ले, अर वा तेरी सीता बरगी भाभी। तो फिर बुआ, मैं के नाटू हूँ? यो एक बै किमे कह दो, मैं तो नाड़ तुड़वाण नै भी तैयार सूं। बुआ, एक बात बताऊं के? हाँ। देख, इस घर में बड्ड्यां की बहुत कमी है, ना तो माँ बाबू, ना फिर दादा दादी में तो कौन सा है बता, उनकी के भी घणी उम्र हुई थी, उन तो बड्डी बड्डी उम्र के तो बैठे हैं बे, म्हारे तो याणी उम्र में चले गए चारों के चारों। लेकिन फिर भी थारे बरग्यां की सलाह तै, थारे बरगे देवड़े संस्कारां तै आज तक तो दोनों भाइयां के मनां में कोई फर्क आया कोनी है। अर आगे यो समय है, यो जुकर करेगा, न्यूए चालणा पड़ेगा। भाई, समय की बात तो या है, तेरा बाबू मरया नै, अर बेटा मरदा मरदा न्यू कह गया था, बड्डा छोरा का पढ़ाई में खूब दिमाग चाल्या करदा, अर कोई इसी मजबूरी आगी के ठाणा पड़ गया। अर तेरे खातर देख बेटा, तेरे भाई नै तू कितना पढ़ा दिया। या बात तो बुआ मैं मानू हूँ, जो कुछ करया है अर जो कुछ आज सूं, मेरे भाई की बदौलत तो सूं मैं। बुआ, देख, आज लग तो कोई दुखांत करया कोनी, आगे जे कोई गलती हो जाए तो देख बेरा कोनी। ना बेटी, तेरी कोई गलती कोनी, तू तेरी जगह जमा सही है। के बात होगी बुआ? एक गलती है तो छोटी में है, वा मछोर बुद्धि है, उसनै कोनी ढंग बोलण का। बुआ, तन्नै इसे बात का तो बेरा कोनी, इसका तो सर में बड़ा दर्द हो जाओ, 3 दिन ती पाटा कोन खोला सर पै तै। अरे बुआ, उस बोड़िया का तो बुखार चढ़्या रहो, बेचारी काम का तो उल्टी नहीं हटेगी। रहण दे रे, आपणी आई में कोई घाट कोनी घालदा, या बहू आपणी जगह सही है। बुआ, छोड़ इन सारी बातां नै, न्यू बता, तेरी सेवा पाणी बढ़िया हो रही होगी? ना भाई, आपणी सेवा पाणी में कोई कसर कोनी, आपां जमा काचे काट रहे हाँ। चलो ठीक सै बुआ। बस मन्नै तो एक के बात का डर है, ये तेरा फूफा दारू पियो है अर कदे किसे के लड़ाई मचा ले, कोई भूंडा आच्छा कह दे तो शर्मिंदा होणा पड़ जा। बुआ, तन्नै एक बात बताऊं? हाँ। इस बगड़ में कोई दारू पीणिया कोनी। एक फूफा है हमारा, अर ना किसे ती उल्टा सीधा बोलदा, ना किसे का लड़ाई करदा, ना किसे बारणे बैठदा। अपणा मगड़ मारा है अर घर नै आ जा है। सब नै प्यारा लागे सै। आज लग किसे प्रकार का कोई उलाहना नहीं। अर प्रदीप, किसे नै किमे कह भी दे है ना मेरा फूफा तो बुआ, हाँ। कोई बुरा कोन मानदा, सारे न्यू कह टेऊ सै किमे बात नै। और के? आहो रे, न्यू थी, मैं तो बिगे जाऊं रे। कित जाएगी बुआ? आड़े रह जा ना, उड़े तो देख सारे काम संभालने सै। इब आड़े तो देख हमने इतना सहारा मिल रहा है जिसका कोई हिसाब नहीं है। अरे बेटा, न्यू सोचूं थी बिग जांदी, फिर ले, तामे कहो हो तो मैं डट जा। हाँ, रह जा तू। ठीक कहो प्रदीप बुआ, डट जाओ, हमने भी सहारा हो रहा थारा। और के, माँ बाबुआं की कमी थी इस घर में, वा कमी थम पूरी करण ला रहे हो। जिदे गदड़ देनी बताई दे, यो गलत सै काम, यो सही। बुआ खातर चाह बना दे, खड़ी हो ले, बैठी तो रह। बड़े बडेरियां का फर्ज हो है, सही न सही और गलत न गलत बताण का। मानो ना मानो, वा बालकां की बात हो है। ना बुआ, मानांगे, चिंता ना कर तू। मानोगे तो भाई सुथरी बात सिखाऊंगी, सुथरा राह दिखाऊंगी। ले, मैं तो एक बार खेत कानी जाके आऊं। जाया। अरे एक बात बता बुआ। हाँ। म्हारे तो माँ बाप तो हम ही सो, सारी बात बताए देखो। अरे भाई। किमे भी उक चुक हो सही। दारू तो ठीक थी। न्यू कोन बेरा कौन सा ब्रांड पिया है? साला नशा घणा हो गया। एक घरी क्यूकर जावांगे, कोई न पूछांगे भाई। यो चूतरा किसका है? यो न्यू बेरा न चूतरा किसका है? उरे क्यूकर आ गया मैं? हे री बरसण नै हो रया, उत बादल पाड़ेगी। हे री मेरी काची असनाई, बेहूदी मेरा नेग बिगाड़ेगी। मालण री। बड़ा काम कर दिया भाई, है ना, दाऊ बेइज्जती करवा होगा। फूफा, जीवा के? कौन बोल रहा? आ जाए। कौन बोल रहा? कोई बात कोनी, घर का ही हूँ तो। घर का कौन है तू? चल घरां चलांगे, आड़े क्यों सो है? अरे मैं तो इस चूतरे पे बैठ गया था। चल खड़्या ले। अच्छा कोन लगे न्यू गाल में पड़्या। उर घर अपना उर है के? घर थोड़ा आगे अपना। ए, तू मन्ने ले चलेगा? ले चलूंगा, चल। सारा भी ना तो वो है, कोई बात है। संभाल लेगा के? संभालने के तोप चलाओगा फूफा तू? तोप तो कोन चलाओ फूफा, फिर फूफा ने फिर घर तो चाहिए। हाँ, घर रे अपना दरवाजा खाली पड़ा है, तेरी ये बाट देखो। अच्छा, थारली बैठक मेरी खातर खाली है? तो? अच्छा रे बेटा, मन्ने तो बेरा ही कोन था। तो फिर पंजे क्यां काढे है तू, आगे न चाल ने। अरे के करूं बेटा, मैं न्यू है ससुराल में आ रहा था, थोड़ा पी ली, नशा हो गया। कम पिया करे, नहीं तो दिक्कत बन जाएगी, बूढ़े हाड होगे तेरे। के करूं बेटा, कोनी बस की बात को रह रही। घूंट मारे बिना तो मेरा सबर कोनी हो। और या न्यू है, ईब चढ़न लागी मेरे। अच्छा। घरी सीधा ले चालेगा ना मन्ने? हाँ, तो सीधे चालण वाले हैं, आप बांगे थोड़ी चालांगे। हाँ, पकड़ता हूँ मेरा ढंग तो। बड़ा काम कर दिया भाई इसने तो। अरे मेरी बात सुन छोरा, लेके चल पड़या। उड़ घरी जांदी तेरी बुआ मेरे गेल रोला करे, मैं कोन जा भाई, कोन जा। ए! एक बात हम गए देखिए, जो क्रेशर बड़ गया सारे लतड़िया में। मन्ने छोड़ दे यार तू। उरे के बेड बिछ रहा है, उरे सोगा तू। मैं तो उरे सोऊंगा। आहो, सोगा, चल घरां। कोन जांदा मैं थारे घरी। वो उड़े जांदी तेरी बुआ मेरा जान ले लेगी। कोन जा मैं। तो इतनी है बुआ तो तन्ने चाल है जी। खड़ा हो ले, मान्या कराई। बेटा, उड़ै जांदी वा घुलैगी मेरे गेली। कोनी घुलै। देख लिए तू, तेरी जिम्मेवारी पे ले चल है ना मन्नै। मैं चालूं कोनी। फूफा, मैं मेरी जिम्मेवारी पे लेके जाऊं तन्नै। मैं मामा के भूंडा लगे तू। मैं चालूं। हाँ, खड़े हो तू। देख, अच्छा बन के दिखा। अच्छा, अच्छा बनूंगा बेटा। ये ते गाल बैठे नहीं है, तेरे ती दो कहूंगे तड़कै, तेरी इज्जत घटेगी। अरे वा कोई बात कोनी, मेरे न्यू इस बात की आंट कोनी, मैं उरै क्रेशर पै सो जाऊंगा, लेकिन उड़ै जांदी तेरी बुआ घुली ना, मेरे समझ में कोनी आवैगी। कोई बात कोनी फूफा, देख लेंगे आपां। मेरी बात सुन, मेरे गेल धक्का ना करे। तो फूफा घरां तो चाल, भीतर तो बड़ ले, पंजे क्यां काढै है? कोन जा, मैं चूतरी बैठूंगा। तू आड़ै बुला दे किसे नै, बुलांदा उसनै। के रे प्रदीप? अरे भाई, खेत में जाऊं था, वो चाचा उरलै चौतरफ पड़्या था, बता, किलकी मारै उड़ै अच्छा थोड़ी लागै है। के बात सै फूफा? आराम तै पी लिया कर, तन्नै पीणी है तो, अपणे घरां बैठ के पिया कर। के बात है बेटा, मैं तो पी ली, मेरे तै होगी गलती, के करोगे इबे? किम्मे कोन करदे फूफा, हमें तो। हाँ? वो कहे तो। के तमाशा बना रखे रे इसने? हाँ? किम्मे बात कोन बुआ, थोड़ी बहुत घूंट ज्यादा ले ली। थोड़ी बहुत? इसके पैर तो धरती में भी कोन टिकदे, हैं? इसकी आंख फिर रही है और इसनै तू थोड़ी बहुत कहवै है। आंख फिर के बात हुई? ल्या, जूते ढंग तै पहरूं। पहले तो जद गाना जब तेरे पैर ठीक तै टिकेंगे। कोई ना बुआ, तू भी जा आराम। और के बुआ, तू क्यां खातर बोलण वाली फूफा गेल है? बोलण के रहता हमें हो नहीं, आज तो मेरा इतना गुस्सा उठ रहा है। के करेगी तू? तू फालतू बोल के तो मेरा सौदा खत्म कर दिया। के सौदा है तेरा? के सांग है? तू खत्म, थारे सारे घर के खत्म। या बात बोल रांड, तन्नै इबे देख लूंगा मैं। तो है ना, तेरी इन आंख्यां की ढीठ तो पूंझ ले, मणमणा री। मेरी ढीठ काटेगी तू, साली, मेरे स्यामी बोलेगी, मैं तेरे मार दूंगा, तू मेरे थप्पड़ मारेगी, बोले। बुआ। तू बुआ नै ले जा भीतर। अरे या खत्म लुगाई मेरे थप्पड़ मारगी, इसनै देखने आ गया जे। फूफा, लड़ाई ना करे तू। लड़ाई कोन करूँ तो और क्या होगा? और आदमी का लुगाई थप्पड़ मार दे ना, और इस तै कंडम क्या होगा? तो फिर तू दारू पियो ज्यां तै मारै है। बेटा, तन्नै एक बात बताऊं के इस लुगाई की सच्चाई तन्नै आज बताऊंगा मैं। मैं दारू न्यू कोन पींदा, इसकी कमी में पीऊं हूँ, या घटिया सै। ना फूफा, या बात तो तू गलत बोलण लाग रहा है। मैं गलत बोलूं हूँ? तन्नै न्यू कोन बेरा बेटा, या आड़ै भी कहाणी खत्म कर दी अर गेल नै भी गलत बोलण लाग रही है। अरे मैं सच्चाई बोलूं हूँ, तमनै बेरा पटेगा ना, जिद थारै याद आऊंगा मैं। तो गैल नै के गलत कर दिया? वो इब बताऊंगा इसनै, या मेरे स्यामी बोल जागी तो। मन्नै भीतर ले सारे एक बार। तो तू इसनै क्यों बतावै, मन्नै बता दे। बेटा, तन्नै कोन बेरा, मेरे छोरा अर बहू हमनै आंगलियां पर राखे करदे, न्यू पूछे करदे, "पापा के करना, के न करना है?" अर अण रांड नाश कर दिया म्हारे घर का। अच्छा फूफा। के बात तन्नै बेरा ए कोन था? मेरी बात सुन ले, ये रांड थारे घर में बड़ रही है ना, थारा भी नाश करके जागी। तू समझे ए कोनी इस बात नै? तू बैठ फूफा, मैं तेरे खातर खाट ल्याऊं हूँ, खाट पे बैठिए फिर। उरै खाट दिया बेटा, मैं तो उरै बारणा गै सो जाऊंगा। बुआ, एक बात पूछूं के? पूछ। यो मोर फूफा घर नै भी न्यूए दारू पिया जा है के? ए के पीवै था, आड़ै किमे घणी पीण लाग्या। क्यों? आड़ै का यो बटेऊ है, कदे इसनै कोए मिल जा है, कदे कोए मिल जा है, प्या दे हैं, नाट्या इस पै जावै कोनी। अर फेर यो भड़क जा, यो घणा बोलण लाग जा है। हाँ, अर मैं न्यू कहूँ, छोड़ इन्हां बातां नै, तेरा फूफा फाफा नै, दारू दूरू नै, तू घी मंगवा ले। बुआ, इब्बे के करेगी घी का? इब्बे तो घणा ही टाइम पड़्या बाळक होण में। ए बोळी, इब्बे खाओगी ना, जद्दे गात में ज्यान आओगी, गोले, काजू, बिदाम मैं घाल दूंगी बढ़िया ढाळ, किमे इब खा लिए, किमे फेर खा लिए। आए बुआ, ना तो काजू बादाम घर नै, अर ना घी घर नै। घर नै के थारै दुकान सै, हैं? ये तो मंगाने पड़ेंगे। और मंगा ले, 10 किलो घी मंगा ले और 2-4 किलो सौदा यो मंगा ले। आए बुआ, जै ना ल्या के दिया तो फेर? क्यों कोन ल्या के दे? वा सारा सौदा पै कुंडली मारे बैठी, तू फ्री का काम करण लाग रही। इब तो मौका है, तू मंगा खाण नै, और नाटेगी तो फिर तू भी जवाब दे दिए। या बात तो ठीक है बुआ। हाँ। मैं तो बेरा है किमे कह दूं खाण पीण नै। अच्छा बुआ। के हो गया? ये पंप तू भरण लाग रही इसका? क्यां के पंप, के है? मन्ने तो नू समझाण लाग री थी प्रदीप नै अर भाभी नै बैठा के, अक भाई तम दाऊ रह्या करो, अर वा छोटणी बहू निरभाग सै। पर बुआ तो ठीक ए कह सै, अपणा भले के बारे में तो कहण लाग री सै। तो तन्ने निरभाग बतावै थी परसों या, अर मेरे फूफा ने सारी बात बता दी मेरे आगे। हाय बुआ। अरे के बात करण लाग रहा, मेरे तक नहीं समझ में आई। बुआ, स्याणी ना बणे, मेरे फूफा ने बताई ही बे, ओड़े भी तू नाश करके आ रही है। नाश करके आ रही है? उस दारू वाले की जचगी, मेरी थारे जचदी है कोनी। वो पी के किमे भी भोंक देगा, तू मान लेगा। दारू बेशक पींदा हो, उसकी कोन मानूं, मन्ने तो मेरी कानां तै सुण्या ही बे, अर आंख्यां तै देख लिया। बुआ, बेरा पाट ग्या हमने, तेरा काम है लाई शिकाई लाण का, अर एक दूसरा घर पड़वाण का, अर यो आड़े चाले कोनी। तू तो खामखा ही छो मारण लाग रहा है। बुआ तो बढ़िया ही सलाह देवे अपणे तै। आहो कहो बुआ, ठीक है, तन्ने भी सरपंचनी बणा दूंगा। अर एक बात और बुआ, तू आड़े क्यां तै आ री है, नू बेरा पाट ग्या हमने। इस घर के दो बारणे नी करवा लेगी ना, जद लग तन्ने शांति कोन पड़े। अरे, तू कहना के चाहवे है? कहना? हाँ। ले फोन मिला दूंगा भाई धोरे। अरे, रहण दे फोन फान। ना, तेरी साबुत करवा दूंगा सारी। तू के के बगन करके आ री गैल नै? भाई, घणा तो बोला ना, सुन गया, बिक जूंगी मेरा घरां, मेरे भी घर सै। बुआ, भलमानसी सै मैं तेरी, तू बिक जा आड़े तै, अर म्हारा ढूंढ बसण दे तू बुआ। ले बुआ। गोदा की आंख में घी घाल ले म्हारी फोड़। के है इसमें? तेरा बैग सै, तेरे सूट सै, और के हो था? ठीक सै। कोई किसे की सुथरी सलाह दे दियो, कह दे भले हमने तो भूंडी कोई ना, हमने कोनी सलाह की जरूरत बुआ। देख ली। फिर मन्ने के बेरा था बुआ, उल्टी सीधी सिखाण लाग रही है मन्ने। तो इसे की शिकायत मांड्या करदी तू। तो मैं तो मखा बड्डी है घर की, जो या कहवे ठीक ए कहंदी होगी। कोई ना देवर, क्यों छो मारण लाग रहे? ठीक है, तावली समझ में आगी सबके। चलो ठीक सै, चल। अरे कितनी देर लगावै है, न्यू कह था खाट ल्याऊं सूं। खाट कोन ल्यांदे, आगले नै तो बैग पकड़ा दिया अर चाल अपणा घरां। नास पिट्या, तन्ने करवाए ये सारे बिघन। मैं तो अड़े उम्र भर रहण नै आई थी, पर तन्ने रहण कोन दी, तन्ने अर तेरी दारू नै। चल बदमाश, घरां जाके पैक लिए। अच्छा, या भी गलती मेरी सै के? मैं खड़े ले, धक्के लाग गए उसतै पहले तू। मेरी बात सुण, मैं तो दारू पी रहा हूँ ना, अगले मन्ने किमे बोल दे कोनी। और तेरी गलती है, जिद्दे आप ही इस घर तै लिकड़ना पड़ा, तै मेरी इज्जत खोई सै। तू चाल, नी तेरी सोड़ सी भर देंगे इनका, शर्म कोनी रही। चाल पड़।